खान मोहम्मद खाती जी शायरी आहे। अञा सूर साॻिया थदा साह आहूं, अञा सूर साॻिया थदा साह आहूं, अञा केसि ताईं निहारा माराहूं। थियो आहे अरसो नकी मूं खिलियो आहे, रुगो दर्द दुनिया वारनि खां मिलियो आहे। अञा लुड़क साॻिया पूर्णम निगाहूं, अञा सूर साॻिया थदा साह आहूं, अञा केसि ताईं निहारिया माराहूं। थी सुनसान दिला ऐं वीरान दिला, सिवा तुंहिंजे सोणा परेशान दिला। अञा ही ओसीड़ो अञा कूकूं दाहूं, अञा सूर साॻिया थदा साह आहूं, अञा केसि ताईं निहारा माराहूं। अञा खान मोहम्मद अंगण थो ॿुहारे, अञा केरियो रोई थो रातियूं गुज़ारे। हलियो आहे हाणे ॿधाए थो ॿाहूं, हलिया हाणे ॿधाए थो ॿाहूं, अञा सूर साॻिया थदा साह आहूं, अञा केसि ताईं निहारिया माराहूं, अञा केसि ताईं निहारिया माराहूं।